जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, आज के शुरुआत करथन आज सुबह के आरती से। त चलो आप मन ला दिखात हूँ, यहाँ मामा भी बाबा जी के आरती करही। सादा तोरे झंडा बाबा सत के निशानी हे। सादा तोरे झंडा बाबा सत के निशानी हे। सतगुरु बाबा तोरे अमर कहानी। पीठा बनाए के तैयारी चलत संगवारी हो, कटवा बर हरे। खारी या? खारी नमकीन बर। सब्जी में बनही, का सब्जी बनही? गोभी आलू भाटा। गोभी आलू भाटा। पालक पनीर। पालक पनीर की। पालक पनीर, ए का हरे? चावल। संगवारी हो, हमन बैठन खाना खाए बर। अभी रोटी पीठा बनत हे, खाना खाते फिर दिखाऊँ। ए संगवारी हो, देखो, ए मन खाना खात मोर भांची मन, खबड़ी मन हा। ए दे, मोर दीदी कटवा काटत हे। एती बड़े बड़े दीदी मन मोर रांधत हे। हाँ, चूल्हा में रंधवात हस ना गर्मी में। किसे करबे संगवारी हो, महंगाई बड़ बढ़ गे हे, गैस के भरौनी हा। त चूल्हा में हमर देसी जुगाड़ से बनत हे। सुवाद ज्यादा आथे ना, नेचुरल सुवाद आथे। ए दुंघर्री हा अभी सोए रहिस हे, ड्यूटी जाना हे ला, तेकर वजह से बुरी। संगवारी हो, अभी हमन ह एदे निकलत हन सब कोई पाटन जाए बर। पाटन में अभी हमन सब कोई शॉपिंग करबो, साड़ी के, तीजा के लुगरा लेबो अभी हमन सब कोई। मामा घर में खाना पीना बना के रही, त घर में हवे ओदे। ए दे। त चलो संगवारी हो, मिलथन अब पाटन में। त संगवारी हो, हमन पाटन में पहुंच गए हवन। कौन से तालाब के ठेला? मुस्कान ला खरीदना रहिस अपन लिए नाक के, त हमन ह पहुंच गए सोनार दुकान पाटन में। अब मुस्कान ह बैठ के अपन नाक ला छेदवाए बर। बहुत डरत रहिस संगवारी हो ए हा, लेकिन हमन बोले हन कि मत डर, मत डर करके, त फाइनली एकर नाक अब हो गे कंप्लीट। बहुत चिल्लात रहिस बेचारी ह, रोवत रहिस हे, लेकिन मुश्किल से नाक ला छेदवात रहिस। तो हमन खरीदारी कर रहे हन साड़ी, अउ अभी हमन जात हन गुपचुप खाए ला। यहू मोर संग यहाँ तीजा आ गे हवे। क्या, कहाँ है? गुपचुप कहाँ है? गुपचुप वाले हैं? ये मेरे वाला कहाँ थे? नहीं है, नहीं। आज नहीं है, मतलब, वही कल रखा हुआ, चलो। मोला बिरयानी अच्छा लगथे यहाँ के। खाने वाले हैं, हाँ। बड़े बहिन हरे। ओकर? हाँ, एला। एकर बर अंत चाहिए, एकर बर। आज तो संगवारी हो, हमर मन के शॉपिंग हो गे हे फाइनली। अउ अभी हमन ह आइसक्रीम खाए बर आहन सब कोई। आप मन के भैया गे हे आइसक्रीम लेबर। मम्मी के थोड़ा तबीयत डाउन हो गे ना माँ, बेचारी शॉपिंग भी नहीं कर पाइस अच्छा से। का का खरीदूं कहात रहिस हे, खरीदे भी नहीं है। कार उसको सूट नहीं किया। क्या क्या लग गया? और मेरे ये बादाम शेक आ गया। ले ना, जल्दी पी लो, तू देखात जाबो हमन। संगवारी हो, हमन ह शॉपिंग करके, बिक्कट अकन शॉपिंग करके घर आ गे हवन। अभी शाम हो गे हे, के बज गे? 6:30। 6:30 हो गे, तेकर वजह से अच्छा से नहीं दिखत हे। सब कोई बैठे हे। अउ अंदर में, मतलब, मैं ह ना नेक्स्ट व्लॉग में अपन तीजा के लुगरा आप मन ला दिखाहूँ। त मिलथन संगवारी हो नेक्स्ट व्लॉग में।